सूरह क़सस छु मक्की अरसतत आय करीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम तासीम मीम यम हरूफ मुक़त्तात यमन हुंद माने जाने पान खुदा। तिलका आयातुल किताबिल मुबीन यम मज़ामीन यम तह पे बतरीक़ वही सोजन यवान यम किताबी हिंद आयात यमिक मानी बिल्कुल वाज़ह तो साफ छे। नतलु अलैका मिन नबई मूसा व फिरऔन बिलहक़ लिक़ौमि युमिनून यमो आयातो मज यथ मौक़स पे मूसा अलैहिस्सलाम तो फिरऔन संद क़िस्स अंदर अख हिस्स तह पे परान छे पज पे तिमन लूकन हिंदे नफा खतर यम पस करवन छे। इन्न फिरऔन अला फिल अर्दि बेशक फिरऔनन ओस कोप लुदमुत मिस्र किस सरजमीनस मंज वजाल अहलहा शियान बेसिन तत्कन लूकन मुख्तलिफ किस्म कर्मित किब्ती असिन बाइज्जत थमित सिब्ती यानी बनी इसराइल असिन बेइज्जत कर्मित यमुक तफसील यह बयान करने ब्रोट। यस्तदइफु ताइफतम मिनहुम कमजोर तो पसो जानान तिमो अंदर किस जमातस यानी बनी इसराइलन इत पट कि युज़ब्बिहु अब्नाहुम व यस्तही निसाहुम खश ओस करनावान तिहंदन नेचवन यम नई जवान मार वातन हिंदे अथ जिंद ओस थावान तिहंजन जनानन यानी कोरन युथ तिमन अत खिदमत करनावन बे ओसुक न कोरन हिंद खौफ तो खतर ति कहीं। इन्नहु कान मिनल मुफसिदीन बेशक ओस तबाही करवने अंदर। वनुरीदु अन नमुन्ना अलल लज़ीना इस्तुदिफू फिल अर्दि वनजअलहुम अइम्मतन वनजअलहुमुल वारिसीन सोन इरादो ओस दीनी व दुनियावी एहसान करुन तिमन लूकन पेट यम कमजोर जान यवान अत मुल्कस यानी सरजमीन मिस्रस मंज बे बनावोक तिम दीनिक पेशवा बे करोक तिम दुनियास अंदर सल्तनतिक वारिस। वनुमक्किन लहुम फिल अर्दि बे दिमो अस मौक़ तिमन अथ मुल्कस अंदर हुकूमत करनुक। वनुरिय फिरऔन व हामान व जुनूदहुमा मिनहुम मा कानू यहज़रून बे हाव अस फिरऔनस हामानस बे तहज लश्करी बनी इसराइलन हिंद अथ सु चीज यथ तिम खोचान अस। तफसील अमुक छु कि ये मूसा अलैहिस्सलाम अथ खतरनाक जमानस मज पैद सपुद वावहैना इला उम्मि मूसा अन अर्दिई अस त्रो इल्हाम मूसा अलैहिस्सलाम संदिस वालिदस कि चावन यह फर्जंद दोद ईतिस कालस यह फर्जंद पूशिद हेकन थवित। फैजा खिफ्ति अलैहि फाल्कीहि फिल यम अद ये खोचक तम सिंद हक कुन तकलीफस तिल त्राउन सु दरियाई नीलस अंदर संदूकस मज थवित। वला तखाफी वला तहजनी बे युत न खोचक तम सिंदिस फटनस या कह गम बरक तम सिंद जुदाई हुंद। इन्ना राद्दूहु इलैकि वजाइलूहु मिनल मुरसलीन बेशक अस वातनावोन सु फर्जंद वापस चे निश बे करोन सु पन्निस वक्तस पे पैगंबर अंदर। तोपत रूज सो तिमन दोद दिवान अद ये अंदेश सपदुक कि राज सपदि फाश तोपत थविक अकिस संदूकस मज अति त्रोवुक दरियाई नीलस मज। खुदाय सुन नाव हेत अमि दरियाई नीलुक अख शाख ओस फिरऔन संद शाही महलातो पकान यह संदूक वोत तपरी फिरऔन संदन अलाकन अंदर। फल्तक़तहु आलु फिरऔन लियकून लहुम अदुव्वन व हज़ना तोपत रोटी संदूक फिरऔन संदो लूको घर वालो बीबी आसियन सो वात मूसा अलैहिस्सलामस पितर बेनि युथ सपदि सो तिमन लूकन हिंद खतर दुश्मन बे गमुक तो परेशानी हुंद बाइस। इन्न फिरऔन व हामान व जुनूदहुमा कानू खातीन व जुनूदहुमा कानू खातीन पज पट फिरऔन तो हामान बे तहज लश्कर पन्ने हक सख्त गलती करवन पनुन दुश्मन रोचुक पन्ने कोचकेत। वक़ालत इम्रातु फिरऔन कुर्रतु ऐनिन ली वलक तोपत वोन फिरऔन संज आशनि आसियन
फिराउनस यह फर्जंद छु म्यानन तो चानन अचन हुंद गाश यह वुचन सत आस सोन दिल फलान ला तख्तुलू यह मत मारतोन असा यनफाना औ नत्तखिजहु वलदन वहुम ला यशुरून देव यह अस बढ़ित फायदे वातनावि बल्कि बनावोन अस पनुन नेचू क्याज अस छ लावलद यमन अस न इव वनि हालच खबरी के कि यह सुई फर्जंद यम सिंद अथ फिराउन सन सल्तनत खत्म सपदि वासबा फुआद उम्मी मूसा फारिगन यपर सपुद मूसा अलैहिस्सलाम सिंद वालिद सुन दिल सख्त बेकरार इन कादत लुतुब्दी बिही लौला रबतना अला कल्बिहा लितकून मिनल मुमिनीन करीब ओस कि सो करे जाहिर सारनी निश सोरी हाल इसने तम सुन दिल गंडित थवित मजबूत करहो युस अम पत क्या काला गसित इत्मिनान तो यकीन कर वने अंदर बनी वकालत लिउख्तिही कुस्सीही फबसुरत बिही अन जुनुबिन वहुम ला यशुरून तम पत दोप मूसा अलैहिस्सलाम सिंद वालिदन तिज बेनि हजरत कुलसूमस वोथ स कर तम सुंद हाल दरियाफ्त तोप द्राय सो वातां वातां वस फिराउन सुंद गर तत रूज सो वुछान अमिस वप्रजी पठ कि तिमन लोग न पथजी यह अमिस बच सज बेनि वहरमना अलैहिल मरादिया मिन कब्लु अस ओस ब्याख तदबीर कोरमुत अस आस रचमस ब्रोठी पथ मूसा अलैहिस्सलामस निश दोद दिवनि जनान तिमो रोट न कंस जनानि हुंद दोद यह हाल वुच जोन तम सिज हमशेरन मौक गनीमत फ़क़ालत हल अदुल्लुकुम अला अहलि बैतिन यकफुलूनहु लकुम वहुम लहु नासिऊन पस दोपनक क्या बह वनो तोह अकि गरुक पता यम अमिस फर्जंदस जिम्मेदारी सान रचन तिम आसन अम सिंद सठा खैर खा दोपस जल्द पहन करत कैसा सो वस तो अन इहज वालिद माजिद तिमो युथुई पिस्तान पनुन तिहंदिस असस मज त्रोव तान हेत तिमो दोद चुन तम दो बनिमन यह गर तथ रचन तिमो कोरुस तस्लीम फरददनाहु इला उम्मिही कै तक़र्र ऐनुहा वला तहज़न पस सूज अस वापस मूसा अलैहिस्सलाम पन्निस वालिदस निश युथ शहलन तिहंज अच बे सपदन तिम फिराक किस गमस अंदर मुब्तला वलितालम अन्न वादल्लाहि हक़्क़ुन वलाकिन्न अक्सरहुम ला यालमून बे युथ स जानि कि अल्लाह ताला सुंद वाद छु हक तो पोज आसान लेकिन अफसोस कि वारिया लूक यानी काफिर छिन यह कत जानन अत कत यकीन करान वलम्मा बलगा शुद्धहु वस्तवा आतैनाहु हुक्मन व इल्मा तौपत मूसा अलैहिस्सलाम वोत पन्ने ताकत कुव्वत वांसि बे सपुद पूर जवान कुव्वत जिस्मानी तो कुव्वत अकली तोहन सपुद मुकम्मल अता कोर तिमन गाठ जार तो इल्म फहमी सलीम तो अक्ल सलीम अक्ल मुस्तकीम नबूवत ब्रोट वकज़ालिक नज़्ज़िल मोहसिनीन अस नेको कारण इथे पठ रुत बदला अता करान अम अंदर सपुद मालूम कि फिराउन सुंद मशरब ओस न तिमो कुन वक्त इख्तियार कोरमुत बल्कि तम निश मुतनफिर अमी जमानुक अख वाक़ा सपुद कि मूसा अलैहिस्सलाम अकि दो शहर नबर तौपत ये वापस आय वदखल मदीनत अला हीन गफलतिम मिन अहलिहा तौपत चाय अत शहरस मज तमि वक्त ये अतिक लूक बेखबर रात क्युत शंगित या दोपहरस कैलूल करान फवजद फीहा रजुलैन यक्ततिलान तौपत वुछ तिमो अत शहरस अंदर जंजोरा हर हर करान हाजा मिन शियतिही वहाजा मिन अदुविही अखोस यमो मज तिंद जमातुक यानी बनी इसराइल अंदर ब्याखोस तिंदो दुश्मन अंदर यानी फिरौन संजो मुतालिक अंदर फस्तगासहुल्लज़ी मिन शियतिही अलल्लज़ी मिन अदुविही पस मोंग मदद तम शख्सन युस तिंज बरादरी हुंद ओस
तस शख्सस पे युस तिंदो दुश्मनों अंदरो गोड करेहस तिमो ज़बानी फहमाइश येल न तम कह मोन फवकज़हु मूसा फ़क़दा अलैह पस लैतस मूसा अलैहिस्सलामन अख मुखल तो इत्तिफाकन सपुद सु खत्म यानी सु मूत तमी अकि मुकाल सत अगरचे मारने की कस्द लाये न तिमो सो मुश्त बल्कि ओस गरज तस तंबीह करुन सती सपुद तिमन अमुक एहसास काल हाजा मिन अमल शैतान दोपुक यह गई शैतान सज कम यह कोर मे कह जान इन्नहु अदुव्वुम मुदिल्लुम मुबीन बेशक सह गुमराह करुन नुन दुश्मन इंसान सुंद कित पट सह इंसानस गलती मज त्रावान चिनाच खुदायस कुन कोरुख रुजू काल रब्बी इन्नी ज़लमतु नफ्सी फगफिर ली फगफर लह दोपुक ऐ म्यानि परवरदिगार मे कोर जुल्म पान पानस पस कर मे मगफिरत चिनाच अल्लाह ताला कर मगफिरत इन्नहु हुवल गफूरुर रहीम पज पट अल्लाह ताला छु सठा मगफिरत करवुन सठा रहम करवुन काल रब्बि बिमा अनअमत अलय्य फलन अकून ज़हीरन लिल मुजरिमीन बे दोपुक म्यानि परवरदिगार चूंकि चे कर पन नियामत में आता लिहाजा सपदन बह हरगिज कंस मुजरिम सुन मददगार अमि वाक़ुक सपुद शहरस मज चर्चे मगर यह कंस खबर कि यह कत्ल कम कोर्मुत सिर्फ खबर इसराइलियस यम सज हिमायत मूसा अलैहिस्सलामन कर रात सोस मूसा अलैहिस्सलाम अंदेसी अंदर फासबा फिल मदीनति खाइफन यतरक़बु पगह सुबह वोत मूसा अलैहिस्सलाम अत शहरस अंदर खौफ वहशत किस हालस अंदर तो प्यारान खबर छा वन क्या बने फैज़ल लजिस्तन सरहू बिल अमसी यस्तसरिखू अति आख बे सह शख्स रातुक युस मदद मंगान क्रकनाद करान मद खतर काल लहू मूसा इन्नक लगवियुम मुबीन मूसा अलैहिस्सलामन फरमो तमिस छु छुक पज पट बिल्कुल वति निश डोलमुत दोह छुक छु लूकन से लड़ाई करान मूसा अलैहिस्सलाम सपुद करैनव सत मालूम कि यथ अजकिस कजियस मज ति साफ फिरौनी संजी तरफ जाती फलम्मा अन अराद अन यब्तिश बिल्लज़ी हुवा अदुव्वुल लहुमा अम पत इराद कोर तिमो तस शख्स संद रटनुक युस यमन दशवन हुन दुश्मन ओस यानी क़िब्ती अमिस इसराइलियस गो गुमान कि ज़बानी कोर हज़रत मूसान मे पेट इजहार नाराजगी वमा तुल तिमो अमली सजा दिन खतर मे पेट दश्त मुबारक पन काल या मूसा अतुरीदु अन तक़्तुलनी कमा क़तलत नफ्सन बिल अम्स सुलोग वन्य ऐ मूसा क्या तु छिव यसान मे ति मारुन इत पट यव तोहि अख इंसान मोरवन इन तुरीदु इल्ला अन तकून जब्बारन फिल अर्दि वमा तुरीदु अन तकून मिनल मुस्लिहीन मालूम छु सपदान तु छिव न यसान मगर जबरदस्त बनून लूकन अंदर आहर बहनाउन तो छिव न हरगिज यसान इस्लाह करवने अंदर आसुन यह लफ्ज ये अम क़िब्तियन बूज यप किन हुमिस रात किस क़िब्ती सद कत्लुक शोर वोथमुत कतलस छांडव लोगमुत सह गो टुक दित फिरौनस खबर दिन खतर तम कर जमा मशवर खतर पन दरबारस मन सपुद तय कि मूसा अलैहिस्सलाम गछ कत्ल युन कर वजा रजुलुम मिन अक्सल मदीनति यसा अम मजलिस अंदर वोत अख शख्सा युस मूसा अलैहिस्सलाम सो मुहिब्बो अंदर शहर की बे अंद पे ये मशवर सपदान सो आव नजदीक कोचो मज दौरान दौरान मूसा अलैहिस्सलामस निश काल या मूसा इन्नल मला यातमिरून बिक लियक्तुलूक फखरुज इन्नी लक मिनन नासिहीन तम शख्सन दोप ऐ मूसा पज पट फिरौन सिंद दरबार मशवर करान तुंद मारन खतर लिहाजा नीरिव तु यम शहर मज जल्द पहन पज पट बहुस तुंद खतर रुत यत्सुने अंदर फखरज मिनहा खाइफन यतरक़बु यह बूझ द्राव मूसा अलैहिस्सलाम अमि शहर अंदर खोचान खोचान अंदेश करान जि पत मा आसम कह सिपाह लारान
قال رب نجنی من القوم الظالمین نیرنہٕ کہِ وقتہٕ کوٚرُکھ دعا اے میانہِ پروردگار نجات دِ مےٚ یِمن ظٲلِم لوٗکن نِش کُنہِ امنٕچ جایہِ واتنٲوِتھ ولما توجہ تلقاء مدین قال عسى ربي ان يهديني سواء السبيل توپت ییٚلہِ تِم شہرِ مدینس کُن متوجہ سپٕدۍ خبر ٲسٕکھ نہٕ بہٕ کوٚت چھُس پکان دوٚپُکھ دٮ۪و مےٚ پنُن پروردگار امنٕچہِ جایہِ کُن سیٚز وتھ ہاوِ چنانچہِ تی سپُد ولما ورد ماء مدین تمہِ پتہٕ ییٚلہِ ٲٹھِ دۄہہِ وٲتۍ شہرِ مدین کِس أکِس کیٖرِس پٮ۪ٹھ وجد علیہ امتن من الناس یسقون تتہِ وٕچھِکھ پہلٮ۪ن ہٕنٛز اکھ جماعتھا چاروایَن تریش چاوان وجد من دونہم امراتین تذودان بیٚیہِ وٕچھکھ تِمن لوٗکن ورٲے الگ أکِس طرفس کُن روٗزِتھ زنانہٕ جورا پننٮ۪ن چاروایَن تریش چٮ۪نہٕ نِش پتھ رٹان قال ما خطبکما تِمن پرٛژھُکھ تُہُنٛد مطلب کیٛاہ چھُ تُہۍ کیٛازِ چھِو نہٕ پننٮ۪ن چاروایَن تریش چاوان قالتا لا نسقی حتى يصدر الرعاء یِمو دۄیو زنانو ووٚنُکھ أسۍ نہ حظ چھِنہٕ تریش چاوان یوٚتانۍ نہٕ یِم پہلۍ واپس گژھان چھِ پنٕنۍ تیٖر ہٮ۪تھ توپت یۄس آبہٕ ہن بچیمٕژ آسان چھےٚ سۄ چھِ أسۍ پننٮ۪ن تیٖرن دِوان حیا و شرمہِ ہِنٛدِ سببہٕ بیٚیہِ یُتھ مردن سۭتۍ مزاحمت سپدِنہٕ یُس حظ أسۍ حظ یِمہوٕے نہٕ مگر اسہِ چھُنہٕ گرس منٛز مردہ کانٛہہ تہِ وابونا شیخُن کبیٖر باب صٲب سون چھُ بُڈٕ واریاہ وٲنٛسہِ کِنۍ گرس منٛز چھُنہٕ کٲم کرُن کانٛہہ تہِ مجبوٗرن چھِ أسۍ پانہٕ یِوان تیٖرن تریش چاونہِ یہِ بوٗزِتھ آو موسیٰ علیہ السلام سٕنٛدِس دِلہِ مُبارکس منٛز رحم فسقا لہما اتی لوٚمُکھ ارہٹس توپت کھورُکھ امہِ کیٖرِ منٛز آب سُے چٲوِکھ تِہنٛدۍ جانور تِمن دۄن زنانن پیوٚو نہٕ انتظارُک تکلیٖف تُلُن ثم تولى الى الظل فقال رب اني لما انزلت الي من خير فقير توپت گٔے موسیٰ علیہ السلام اکہِ کُلہِ کِس سایس تل توپت کوٚرُکھ دعا اے میانہِ پروردگار یۄس نعمتا ژٕ مےٚ کُن سوزکھ کم یا زیادٕ بہٕ چھُس تتھ کُن سخت محتاج کیازِ اتھ سفرس منٛز ٲسۍ واریاہ دۄہ گٲمٕتۍ یِمن اوس نہٕ کھٮ۪ن چٮ۪ن خٲطرٕ کینٛہہ تہِ میسر سپُدمُت اللہ تعالیٰ ہن کوٚر تمیُک سامان مہیا کہِ تِم دۄشوے زنانہٕ گٔیہِ گرٕ پنُن تِمن پرٛژھ باب صٲبن از کِتھ پٲٹھۍ آوٕ تُہۍ دۄہ کھۄتہٕ سُلی پہن تِمو کوٚرہکھ سورُے قصہٕ بیان فجاءتہُ احداہما تمشی علی استحیاء تِمو سوٗز اکھ صاحب زٲدۍ موسیٰ علیہ السلامس نادس سۄ ییٚلہِ تِمن نِش منٛدٕچ منٛدٕچ شرم و حیا سان آیہِ یہِ شریٖف زادٮ۪ن ہُنٛد عادت چھُ قالت ان ابی یدعوک لیجزیک اجر ما سقیت لنا دوٚپنکھ میون والدِ بُزرگوار چھُ تۄہہِ ناد دِوان تاین کہِ سُہ دی تۄہہِ امہِ احسانُک بدلہٕ یُس تۄہہِ اسہِ سۭتۍ کوٚروٕ موسیٰ علیہ السلام گٔیہِ أمۍ سٕنٛدِ وننہٕ موٗجوٗب أمِس سۭتۍ وتہِ پکان فرمو موسیٰ علیہ السلامن أمِس دٮ۪د صٲبہِ ژٕ پکھ مےٚ پتہٕ پتہٕ بہٕ پکہٕ ژےٚ برونٛٹھ برونٛٹھ بہٕ چھُس پیغمبر زادٕ ابراہیم علیہ السلام سٕنٛدیو اولادو أنٛدرٕ أسۍ چھِنہٕ وۄپر زنانہِ کُن بلا ضروٗرت قصدن نظر دیُن پسنٛد کران چنانچہِ یِتھے پٲٹھۍ وٲتۍ تِم یِہنٛدِس باب صٲبس نِش فلما جاءه وقص عليه القصص قال لا تخف نجوت من القوم الظالمين ادٕ ییٚلہِ موسیٰ علیہ السلام آو تِہنٛدِس باب صٲبس شعیب علیہ السلامس نِش توپت کوٚرُکھ تِمن نِش پنُن سورُے قصہٕ بیان تِمو دوٚپہکھ تسلی تِمو دِیُتہکھ تسلی دوٚپہکھ وۄنۍ مہٕ بٔرِو کانٛہہ غم تۄہہِ لوٚبوُ نجات ظٲلِم لوٗکن نِشہِ یوٚت ہٮ۪کن نہٕ تِم وٲتِتھ کیازِ یہِ شہر چھُنہٕ فرعونہٕ سٕنٛزِ عملدٲری منٛز شٲمِل قالت احداہما یا ابت استاجروا یِمو دۄیو زنانو أنٛدرٕ ووٚن اکہِ زنانہِ شعیب علیہ السلامس اے میانہِ باب صٲبہٕ تۄہہِ چھِ مُلٲزِم رٹنٕچ ضروٗرت أسۍ بڑییہِ وۄنۍ سون چاروایَن سۭتۍ تریش چاونہٕ خٲطرٕ نیرُن چھُنہٕ وۄنۍ مُنٲسِب یہِ رٔٹِوُن تُہۍ مُلٲزِم ان خیر من استاجرت القوی الامین پٔزۍ پٲٹھۍ یِم ژٕ مُلٲزِم رٹہکھ تِمو أنٛدرٕ چھُ بہتر یُس طاقتور تہٕ امانت دار آسہِ یِم دۄشوے صفت چھِ یِمن انٛدر موجوٗد
قال إني أريد أن أنكحك إحدى ابنتي هاتين على أن تأجرني 8 حجج. شعیب علیہ السلامن دوٚپ حضرت موساس بہٕ چھُس یژھان بہٕ کرٕ تۄہہِ نکاح یِمو پنٛنیو دۄیو صاحبزادیو أنٛدرٕ أکِس صاحبزادِ سۭتۍ یۄس تُہۍ پسنٛد کٔرۍہوٗن یتھ شرطس پٮ۪ٹھ کہِ 8 ؤرین روٗزِو مےٚ نِش مُلٲزِم. فإن أتممت عشرا فمن عندك توٚپُت ہرگاہ تُہۍ پوٗرٕ 10 ؤرین روٗزِو سۄ چھِ تُہٕنٛز مہربٲنی میانہِ طرفہٕ جبر تہٕ زور چھُنہٕ. وما أريد أن أشق عليك بہٕ چھُس نہٕ یژھان تۄہہِ پٮ۪ٹھ یتھ معاملس اندر دشوٲری تہٕ مشقت تراوُن. ستجدنی انشاء اللہ من الصالحین تُہۍ لٔبِو مےٚ انشاء اللہ رٕتیو لوٗکو منٛزٕ رُت معاملہٕ کروٕنیو أنٛدرٕ. قال ذلك بيني وبينك تِمو دوٚپُکھ یہِ سپُد تۄہہِ تہٕ مےٚ منٛز پۄختہٕ معاہدٕ مگر أيما الأجلين قضيت فلا عدوان علي مےٚ چھُ اختیار یِمو دۄیو مُدتو أنٛدرٕ یُس مُدت بہٕ پوٗرٕ کرٕ مےٚ پٮ۪ٹھ یی نہٕ کرنہٕ کانٛہہ زیادتی تہٕ جبر. واللہ على ما نقول وکیل اللہ تعالیٰ چھُ سانہِ ییٚمہِ معادُک گواہ کٲفی. فلما قضى موسى الأجل وسار بأهله تمہِ پتہٕ ییٚلہِ موسیٰ علیہ السلامن مُلازمتُک مُدت پوٗرٕ کوٚر درٛاو اتہِ شعیب علیہ السلامس اجازت ہٮ۪تھ پنُن عیال ہٮ۪تھ مصرس کُن یا شامس کُن گژھنہٕ خٲطرٕ. آنس من جانب الطوٗرِ نارن وتہِ پکان لٔجِکھ اکھ تۭر بیٚیہِ آیکھ نہٕ انہِ گٹہِ ہِنٛدِ سببہٕ وتھ اتی وٕچھُکھ کوہِ طوٗر کہِ طرفہٕ نارا اکھ. قالت لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آتيكم منها بخبر أو جذوة من النار لعلكم تصلون. باژن پنٛنٮ۪ن فرمووُکھ تُہۍ ٹھٔہرِو ییٚتھی مےٚ وٕچھ نارا بہٕ گژھٕ تتھ نارس نِش بہٕ یِمو وتہِ ہِنٛز کانٛہہ خبرا ہٮ۪تھ یا نارٕ تۄنٛگلا ہٮ۪تھ یُتھ تُہۍ پان وٕچھنٲیِو تمہِ نارٕ سۭتۍ. فلما أتاها نودي من شاطئ الوادي الأيمن في البقعة المباركة من الشجرة أن يا موسى إني أنا الله رب العالمين. توٚپُت ییٚلہِ موسیٰ علیہ السلام اتھ نارس نقتل وٲتۍ امہِ مٲدان کہِ دٔچھنہِ طرفہٕ بابرکت جایہِ پٮ۪ٹھ اکہِ کُلہِ منٛز گوکھ حالو زِ اے موسیٰ بے شک بہٕ چھُس معبوٗدِ برحق عالمیٖنن ہُنٛد رۄب. وَن القِ عصاک بیٛاکھ حالو گوکھ کہِ لورِ ہِنٛدۍ پنٕنۍ ترٲیِو پتھر. فلما رآها تهتز كأنها جان ولى مدبرا ولم يعقب. لوٗر پتھر ترٲوِتھ ییٚلہِ وٕچھِکھ سۄ لوٗر زٲولہِ سرفہٕ سٕنٛدۍ پٲٹھۍ سۄر سۄر کران تہِ وٕچھِتھ ٹھارے تہٕ کھوٗژ. ٹھر پھِرِتھ ہیوٚتُکھ ژلُن عیالس کُن ہیوٚتُکھ گژھُن پوٚت نظر تہِ دِژٕکھ نہٕ. اللہ تعالیٰ ہن فرمووُس یا موسیٰ اقبل ولا تخف انك من الآمنين. اے موسیٰ برونٛٹھ پکھ کھوژمہٕ بے شک تُہۍ چھِو امنس منٛز روزوٕنیو أنٛدرٕ تۄہہِ واتہِ نہٕ کانٛہہ تکلیٖف. یہِ چھنہٕ کانٛہہ کھوژنٕچ کتھا بٔلکہِ چھُ یہِ تُہُنٛد معجزٕ. بیٛاکھ معجزٕ تُہنٛدِ خٲطرٕ اسلُک یدک فی جیبک تخرج بیضاء من غیر سوٗ. ترٲیِو تُہۍ اتھٕ پنُن نالس پننِس منٛز توٚپتہٕ کٔڑِو سُہ اتھٕ سُہ نیرِ سفید نپہٕ نپہٕ کرون کُنہِ بٮ۪مٲری ورٲے. ودمُم الیک جناحک من الرہبِ اگر تۄہہِ عصا اجدہا بنہٕ سۭتۍ خوف پٲدٕ سپدِ سُہ دوٗر کرنہٕ خٲطرٕ مِلنٲیِو بیٚیہِ پنُن اتھٕ پننِس کژس سۭتۍ سُہ سپدِ بیٚیہِ تیُتھُے یُتھ اوس اصلی حالتس اندر تمہِ سۭتۍ ژلہِ تۄہہِ خوف تہٕ کھوژُن. فذانِک برہانان من ربک الی فرعون وملئہ. یِمے 2 چیٖز لوٗر تہٕ سفید اتھٕ یعنی ییٚدِ بیضا چھےٚ 2 بجہِ دٔلیٖلہٕ تُہنٛدِس پروردگار سٕنٛدِ طرفہٕ فرعونس تہٕ تہنٛدٮ۪ن ؤزیٖرن تہٕ امیٖرن نِش گژھنہٕ خٲطرٕ ییٚمیُک تۄہہِ حُکم کرنہٕ یِوان چھُ. انہم کانوٗ قومن فاسقیٖن بے شک تِم چھِ جماعتھا سخت نافرمان. قال ربی انی قتلت منہم نفسا فاخاف ان یقتلون. موسیٰ علیہ السلامن دوٚپ اے میانہِ پروردگار بہٕ چھُس گژھنہٕ خٲطرٕ تیار چٲنِس حُکمس تعمیٖل کرنہٕ خٲطرٕ تیار مگر ژےٚ چھے خبرٕے کہِ مےٚ چھُ مورمُت تِہنٛدۍ اکھ شخصا لہذا چھُ مےٚ خطرٕ گژھان کہِ تِم ما مارن تٕہنٛدِ بدلہٕ مےٚ. تبلیٖغ کرنُک یی نہٕ موقعے. واقعی ہارون هو افصح منی لسانا
فارسلہُ مَعِیَ رِدًا یُصَدِّقُنِی مےٚ چھُ گژھان پھپٮ۪ر زیوِ میون بوے ہاروٗن علیہ السلام چھُ میانہِ کھۄتہٕ فصیح زیوِ کِنۍ سُہ تہِ سوزتن مےٚ سۭتۍ مددگار سُہ کرِ ہے میٲنِس تقریٖرس تایید تہٕ تصدیٖق مُفصل پٲٹھۍ ونہِ ہے سُہ تِمن میٲنۍ کتھ اِنی اخاف ان یُکذِبوٗن کیازِ بہٕ چھُس کھوژان تِم گٔژھۍ نہٕ مےٚ اپٕزیور زانٕنۍ قال سنشُدُّ عضُدَکَ بِأَخِیکَ وَنَجْعَلُ لَکُمَا سُلطانًا فَلَا یَصِلُونَ اِلَیکُما اللہ تعالیٰ ہن فرمووُس کہِ واقعی ضروٗر کرو أسۍ مضبوٗط تُہنٛز نٔر تُہنٛدِس بٲے سٕنٛدِ سۭتۍ بیٚیہِ دِمو تۄہہِ دۄشوٕنۍ اکھ خاص شوکتا تہٕ حیبتا بیٚیہِ سُہ طاقتا ییٚمہِ سۭتۍ نہٕ تۄہہِ تِم تکلیٖف ہٮ۪کن واتنٲوِتھ بِآیاتِنا انتُما وَمَنِ اتَّبَعَکُمُ الغالِبوٗن پس گٔژھِو سٲنۍ آیات تہٕ معجزات ہٮ۪تھ تُہۍ دۄشوَے بیٚیہِ یِم تُہنٛز پیروی کرن روٗزِو ضروٗر تِمن پٮ۪ٹھ غٲلِب فلما جاءہُم موسیٰ بِآیاتِنا بَیِّناتٍ قالوٗ ما ہذا الا سحر مفترن وما سمعنا بہذا فی آبائنا الاولین تو پتہٕ ییٚلہِ آو تِمن نِش موسیٰ علیہ السلام سٲنۍ واضح تہٕ نٔنۍ آیات ہٮ۪تھ تِم لٔگۍ وننہِ یہِ چھُنہٕ مگر جودہ خۄدایس پٮ۪ٹھ خامخواہ ٹھہراونہٕ آمُت اسہِ چھنہٕ یِم کتھٕ بوزمژے پننٮ۪ن برٛوٗنٛٹھمٮ۪ن مالٮ۪ن بٕڈببن نِشہِ وقال موسیٰ ربی عالم بمن جاء بالہدى من عنده ومن تكون له عاقبة الدار انه لا يفلح الظالمون موسیٰ علیہ السلام فرمووُکھ امیُک جواب میٲنِس پروردگارس چھُ پوٗرٕ معلوٗم کہِ کُہ آو تس نِش بوٚڑ ہدایت ہٮ۪تھ بیٚیہِ چھِ اللہ تعالیٰ سٕے پوٗرٕ خبر کس شخصس سپدِ انجام بخیر دُنیاہس انٛدر بے شک ظٲلِم یِم نہٕ ہدایتس تہٕ صحیح دیٖنس پٮ۪ٹھ آسن تِم سپدن نہٕ ہرگز کامیاب دُنیاہس انٛدر نہٕ ٲخرتس انٛدر فرعونس سپُد اندیشہِ تٔمۍ بوزٕ موسیٰ علیہ السلام سٕنٛز دٔلیٖلہٕ کہِ خبر چھا میٲنۍ لوٗکھ ما سپدن مٲیِل موسیٰ علیہ السلامس کُن تٔمۍ کرنٲے دربارٕکۍ لوٗکھ جمع وقال فرعون یا ایُہا الملؤ ما علمت لکم من الہ غیری تِمن لوٗکن ہیوٚتُن ونُن اے امیٖرو تہٕ ؤزیٖرو بہٕ چھُس نہٕ زانان پانس ورٲے تُہنٛدِ خٲطرٕ کانٛہہ معبوٗدا فاوقد لی یا حامان علی الطیٖنِ فجعل لی صرحن لعلی اطلع الی الہ موسیٰ اے حامان ژٕ دِ نار سیرِ کونٛجہِ توپتہٕ بناو میانہِ خٲطرٕ پۄختہٕ سیرٮ۪ن ہُنٛد اکھ تھٔز عمارتھا تمی پٮ۪ٹھ دِمہٕ بہٕ حظ نظر حضرت موسیٰ سٕنٛدِس خۄدایس کُن وَإِنِّی لَأَظُنُّهُ مِنَ الْکاذِبیٖن بہٕ چھُسن زانان سُہ اَپُز ونوٕنہِ أنٛدرٕ وَاسْتَكْبَرَ هُوَ وَجُنُودُهُ فِي الْأَرْضِ بِغَيْرِ الْحَقِّ وَظَنُّوا أَنَّهُمْ إِلَيْنَا لَا يُرْجَعُونَ تکبُر تہٕ غروٗر کِنۍ ٲسۍ فرعونن تہٕ تٕہنٛزِ لشکرِ ناحق سربُلندی ہیٚژمٕژ کرٕنۍ تِم ٲسۍ زانان کہِ تِمن چھُنہٕ دُنیا منٛزٕ نیٖرِتھ اسہِ نِش واتنُے فاخذناه وجنوده فنبذناهم في اليم اتھ تکبُرس تہٕ غروٗرس پٮ۪ٹھ سزا دِنہٕ خٲطرٕ روٚٹ اسہِ فرعون بیٚیہِ تٕہنٛز لشکر توپتہٕ دیُت بٔرِتھ دٔریاہس منٛز توپتہٕ پھاٹوٗ سُہ اسہِ تٔتھۍ منٛز فانظُر کیف کان عاقبۃ الظالمین پس وٕچھتو کیُتھ چھُ انجام سپُدمُت یِمن ظٲلمن ہُنٛد وجعلناہم ائمة یدعون الی النار تِم ٲسۍ اسہِ بنٲومٕتۍ رئیٖس تہٕ زِٹھۍ یِم لوٗکن ناد دِوان ٲسۍ نارس کُن ویوم القیامتِ لا ینصرون قیامتُک دۄہ آسن تِم بالکُل بے بس تہٕ بے کس کانٛہہ تہِ کرِ نہٕ تِمن کانٛہہ مددا واتبعناہم فی ہذِہِ الدُنیا لعنتن پتہٕ تھٲو اسہِ تِمن لوٗکن یتھ دُنیاہس منٛز تہِ لعنتھٕے ویوم القیامتِ ہُم من المقبوحین قیامتُک دۄہ تہِ آسن تِم بدحال لوٗکو أنٛدرٕ وَلَقَدْ آتَيْنَا مُوسَى الْكِتَابَ مِن بَعْدِ مَا أَهْلَكْنَا الْقُرُونَ الْأُولَىٰ بَصَائِرَ لِلنَّاسِ وَهُدًى وَرَحْمَةً لَعَلَّهُمْ يَتَذَكَّرُونَ پٔزۍ پٲٹھۍ اَسہِ کٔر عطا موسیٰ علیہ السلامس کِتاب یعنی تورات برٛوٗنٛٹھِم نافرمان اقوام قومِ نوح قومِ عاد قومِ سموٗد ہلاک کرنہٕ پتہٕ
यथ किताब मज तिमन लूकन हिंद खतर आस बज दलील बे बोड़ हिदायत बे बोड़ रहमत युथ तिम नसीहत हासिल करन। वमा कुंत बिजानिबिल गरबी इज कदैना इला मूसल अम्र वमा कुंत मिन शाहिदीन बे ऐसनु तु या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोही तूर की मगरिब की तरफ यतनस अस मूसा अलैहिस्सलामस अहकाम यानी तौरात अता कर हुकुम कोरुस फिरौनस निश पैगाम वातनावनुक बे ऐसनु तु तम वक्त क्यों लूको अंदर कि पान क्या आसेव हालातन हुंद मुशाहद कोरमुत। वलाकिन्ना अनशाना कुरूनन फततावल अलैहिमुल उम्र बल्कि कर पैदा अस वारिया कौम मूसा अलैहिस्सलामस पत तिनजै उम्र सब्ज तिमन पेट जेच। वमा कुंत सावियन फी अहली मदयन बे ऐसनु तु शहर मदयन केन लूकन मज बसवन तत्लु अलैहिम आयातिना वलाकिन्ना कुन्ना मुरसलीन ताई कि पढ़िव तु तिमन लूकन पेट सन आयात बल्कि असी तय पैगंबर बनवित सोजवन असी सूजव तय कुन तिम हालात वाक़ात अद हेकु तय तिम हालात वाक़ात बयान करित। वमा कुंत बिजानिबि तूरी इज़ नादैना वलाकिन रहमतम मिन रब्बिका लितुनज़िर कौमम मा आताहुम मिन नज़ीरिन मिन क़ब्लिका लअल्लहुम यतज़क्करून बे ऐसनु तु कोही तूर की मगरिब की तरफ येले हज़रत मूसास आलव दुत या मूसा इन्नी अनल्लाहु रब्बुल आलमीन लेकिन इछ तुंदिस परवरदिगार सन्ज तुंद हक बड़ मेहरबानी कि तुह करनौ नबी आखिरुज़ ज़मान बे करनौ बाखबर तिमो वाक़ातों सत युथ तुह बीम करिव तिमन लूकन यमन निश न तोह ब्रोट कह बीम करुन पैगंबरह आमुत छु देव तिम नसीहत रटन। वलौला अन तुसीबहुम मुसीबतुन बिमा क़द्दमत अयदीहिम फयक़ूलू रब्बना लौला अरसलत इलैना रसूलन फनत्तबिअ आयातिका वनकून मिनल मुमिनीन सूझन सोजहन लूकन कुन पैगंबर हरगा न यह कथ आसे कि ये तिमन कह मुसीबत बलाया वात पन्न तिमन यश कामें हिंद सब यम तिंदो अथो ब्रोट कुन सोजमच आसान अति दपहन तम सात खुदाया चे कौन सोजोथन अस कुन कह पैगंबरा पन आयात हेत अस करहो तिमन चान आयातन हिज पैरवी बे आसो अस बाईमानो अंदर। फलम्मा जाहुमुल हक़्क़ु मिन इंदिना क़ालू लौला ऊतिय मिस्ल मा ऊतिय मूसा व येल तिमन निश सानि तरफ अम्र हक यानी रसूल बरहक बे दीन हक वोत दपन लग अमिस पैगंबरस कौन आये तिस किताबा अता करन इस मूसा अलैहिस्सलाम अता करना आई यानी इकवट सारी किताब अकी साथ। अवलम यकफुरू बिमा ऊतिय मूसा मिन क़ब्ल क्या तिमो कोर ना इनकार तथ किताबी यस अता करन आमस मूसा अलैहिस्सलामस ब्रोट सो इकवट अकी साथ नाजिल करना आमस। कालू सहरान तजाहरा तिम काफिर वनान कि यम दोशवे किताब कुरान मजीद तौरात सहर तो जोद अख अकिस मुवाफकत करान। वकालू इन्ना बिकुल्लिन काफिरून बेस दपान दोशविन किताबन इनकार करान। कुल फातू बिकिताबिम मिन इंदिल्लाहि हुवा अहदा मिनहुमा अत्तबिअहु इन कुंतुम सादिकीन तुह फरमायुक या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐ मुनकिरो तुह करतो पेश खुदाय सिन तरफ किताबा यस ज्यादा वत आवन आसि यमो दोयो किताबों खत बत कर तिल तमची पैरवी छवै तुह यह कथ पोज वनवन कि यम ज किताब सैर तो जोद। फ़इल्लम यस्तजीबू लक फ़ालम अन्नमा यत्तबिऊन अहवाहुम हरगा न तिम यह करित हेकन पस जानिव कि तिम छिन कुनि पजिच पैरवी करान बल्कि तिम पन्न नफ्सचन ख्वाहिशन हिज पैरवी करान। वमन अदल्लु मिम्मन इत्तबा हवाहु बिगैरि हुदन मिनल्लाह कुह खाचु गुमराह तस शख्स खत युस पन्ने नफ्सच ख्वाहिश हिज पैरवी कर खुदाय सिन तरफ कुन हिदायत वराई। इन्नल्लाह ला यहदिल कौम ज़ालिमीन पज पठ अल्लाह ताला छुन वत हावान इथन जालिम लूकन यम पोज वाजह तो नोन सपदित गुमराही निश बाज इन।
वलक़द वस्सलना लहुमुल क़ौल लअल्लहुम यतज़क्करून बेशक अस वातनो तिमन लूकन पन कलाम यानी कुरान मजीद पोतुस पथ युथ तिम लूक बार बार ताज़ बताज़ बोजन सत नसीहत रटन यानी अस हेको अकी साथ इकवट सूजित मगर अस सूज सु वार वार तिहंदी फायद खतर अल्लज़ीना आतैनाहुमुल किताब मिन क़ब्लिही हुम बिही युमिनून तिम लूक यमन अस यम कुरान मजीद ब्रोट किताब अता कर तिमन अंदर यम हक शिनास तिम यथ कुरान मजीदस पस करान वइज़ा युतला अलैहिम क़ालू आमन्ना बिही इन्नहुल हक़्क़ु मिन रब्बिना इन्ना कुन्ना मिन क़ब्लिही मुस्लिमीन येल तिमन पेट कुरान मजीद छु परन यिवान तिम दपान अस कर पस अथ बेशक छु यह सनिस परवरदिगार सदी तरफ अमि नाजिल सपदन ब्रोठे अत तस्लीम करवन उलाइक युतौन अजरहुम मर्रतैनि बिमा सबरू वयद्रऊन बिल हसनति सय्यत व मिम्मा रज़क़नाहुम युनफिकून अमी किस्म केन लूकन क्या यी दोगन मजूर अता करन तिहंद सब्र करन खतर बे तिम लूक नीकी सत बदी हुंद मुकाबल करान बे खर्च करान तमी मंज युस असी तिमन अता कोर खुदाय सनन वतन अंदर वइज़ा समिउल लग़्व अरदू अन्हु बे येल तिम बोजान पानस नस्बत कह यच कथा मुखालिफन निश बेतवज्जो सपदान तम निश जन बूज खुई वक़ालू लना आमालुना वलकुम आमालुकुम बे दपान तिम अस वात पन्न अमलन हिज मजूर तुह तौ पन्न अमलन हिज मजूर अस यी ब्रोट ती यह करो तुह यी ब्रोट ती यह तुह करियो सलामुन अलैकुम मान तरफ छो सलाम अस करो न तुह मुकाबल यश कथो सत ला नब्तगिल जाहिलीन अस छिन जाहिलन सत कथै करान इन्नक ला तहदी मन अहबब्त वलाकिन्नल्लाह यहदी मन यशा पज पट तुह न हेक्यू न वत पे अनित सु यस तुह खुश कर बल्कि अल्लाह ताला यस यसी तस कर हिदायत तस अन राह रास्तस पे हिदायत करन कुदरत छन कंस खुदायस वराई हिदायत छन कथै यह छुन कंस मालूम कि कस बन हिदायत कस बन न वहु आलम बिल मुहतदीन बल्कि सु ज्यादा जानवन कि हिदायत वत लबन कम वक़ालू इन नत्तबिल हुदा मा कनुतखत्तफ मिन अर्दिना बे बाजे काफिर वनान हरगा तुंद हिदायत पैरवी करो दीन इस्लाम कबूल करो तेल यमो पन्ने शहर मज चोब दित नबर कड़न युथ बेवतनी हुंद तकलीफ तुलो बे सपद माशिश ति परेशानी अवलम नुमक्किल लहुम हरमन आमिनन युजबा इलैहि समरातु कुल्लि शैइन रिज़्क़म मिन लदुन्ना वलाकिन्ना अक्सरहुम ला यालमून यह वनुन युहुन छु महज लगु क्याज अस छना जाय दिसमुस तिमन अथ हरमस मंज यथ मज अमन अमान सान रूजित छी क्या ईमान अनित सपदा यमन पे बदमनी हरगिज न यथ हरमस कुन वातनामन छु यिवान प्रथ कुनि किस्मुक मेव रिज़्क़ अता करान तिमन पन्ने तरफ कंस हिंद मिन्नत वराई मगर तिमो अंदर वारिया लूक यम यम कथ जानान तिमन हुंद ख्याल छिन करान ब्याक सबब तिहंद ईमान नानुक कि तिम पन्ने खुश ऐशी पे नाज करान तो थकान यह तिहंज हमाकत क्याज वकम अहलकना मिन क़र्यतिन बतिरत मईशतहा फतिल्क मसाकिनुहुम लम तुस्कन मिन बादिहिम इल्ला क़लीलन वकुन्ना नहनुल वारिसीन अस गल वारियहन चारन हिंद लूक यम फख्र तो तकब्बुर करान पन्निस सामान्य आयशो आरामस पे यह क्या तिहंद गर वरान पेमुत तुजन अशन देशमान तिमन पत आय न तिम गर आबादी करन जा मगर कमसी कालस इत पट कि कह मुसाफिरा लगे है इत्तिफाकन तोकुन पत रोज है कम क्या काला थक कड़न खतर या तमाश वुचन खतर यीत गछि या शबस खंडस रोज तिमन जायन अंदर आखिरकार रूज असी तिहंद सारी माल दौलत मालिक क्याज फनाव जवाल निश मुनज़्ज़ह तो पाक
ब्याक शुबा तिमन गसान कि हरगह तिहज हलाकत सपजमज तिहंद कुफ्र सब तेले यमन मौजूद काफिरन ति वारिया काल गो कुफ्र च काम करान तेल कौन यम ति हलाक गसान अमी शुभ मख यम ईमान अनान अमि शुभुक जवाब छु कि वमा कान रब्बुक मुहलिकल कुरा हत्ता यबअस फी उम्मिहा रसूलन यतलू अलैहिम आयातिना तुहंद परवरदिगार छुन कुनि शहर केन लूकन तोतान गालान योतान तिमन कुन तिहंदिस कुनि बड़िस शहरस मज छु सोजान कंस पैगंबरस युस तिमन पेट परान छु सन आयात वमा कुन्ना मुहलिकिल कुरा इल्ला वअहलुहा जालिमून तोपत छिकन शहरन हिंद लूक गालान मगर तेल येल तिम लूक कह जुल्म सितम या शरारत करुन हेन अत कानूनस मुआफिक आव तह सत मामल करन न आव तुह पैगंबर सिंद इन ब्रोट हलाक करन न पैगंबर सिंद पत बल्कि वनुक तान आव न तुह हलाक कह करन मगर वन गन कह दो हरगा तुहद योह रवि रूद तेल तुह जरूर सजा खोन चनाच जंग बदरस वगैरह मन सपुद ती ब्याक कथा ति मानिया ईमान ब्याक कथा ति मानिया ईमान अन्नस सो गई यह कि दुनिया छु नकद अम मोख मरगूब आखिरत छु वाद तमी मोख गैर मरगूब लिहाजा छुन दुनियुक रगबत दिलो निश दूर सपदान तमिक जवाब अल्लाह ताला फरमावान वमा ऊतीतुम मिन शैइन फमताउल हयातिद दुनिया वजीनतुहा बेयुस माल तह दुनिया अंदर अता आव कर सह महज कैंचन दोहन हंद खातर दुनिया कम जिंदगी हुंद मता तो जीनता उम्र हंदिस वबरनस सब्र सह वमा इंदल्लाहि खैरुम व अबका रचन कामें हुंद अजर तो सवाब युस अल्लाह तालास निश नेको कारन क्युत सह सठा बेहतर तो सठा पोशुन अफला ताखिलून क्या तुह छो ना ईछन तुह छो ना ईछन ति फिक्र तरान अफमन वादनाहु वादन हसनन फहुव लाकीहि क्या सह शख्स यस सत अस रुत वाद कोरमुत छु युस जरूर तथ वादस हासिल करवुन छु कमम मत्तानाहु मताल हयात दुनिया सह तस शख्सस हू युस अस तमत्ता तुलनो दुनिया मुख्तसर जिंदगी मज अकि नापायदार मता सत सुम्मा हुव यौमल क़यामति मिनल मुहदरीन तौपत यी सह क़यामतुक दोह गिरफ्तार करित हाजिर करन वयौम युनादीहिम फयक़ूलु ऐन शुरकाई अल्लज़ीन कुन्तुम तज़उमून बे छु सह दोह क़ाबिल ज़िक्र यम दोह अल्लाह ताला तिमन काफिरन ज़ज्र तौबीख पट आलव दित पृथि आज कत छो तिम यम तुह मेन शरीक जानान ٲسۍवक शैतान हिंद डालन सत काल अल्लज़ीन हक़्क़ अलैहिमुल क़ौलु दपने लगन तिम लूक यमन पेठ अज़ाबुक हुकुम मुहक़्क़क़ तो साबित सपदमुत आसि रब्बना हाउलाइ अल्लज़ीन अग़वैना ऐ सानि परवरदिगार यम लूक छ बेशक तिमै यम असि गुमराह कर अग़वैनाहुम कमा ग़वैना अस कर तिम गुमराह इत पट अस पान गुमराह सपदमित तबर्राना इलैका मा कानू ईयाना याबुदून ऐ ब्रोट कन दस्तबरदारी दिवान यम न अस इबादत करान यमन ओस न अस सत कह ताल्लुक वक़ील अदऊ शुरकाउकुम फदाउहुम फलम यस्तजीबू लहुम वरउल अज़ाब लव अन्नहुम कानू यहतदून तम पत यी तिमन मुशरिकन वन दीव आलो तिमन बातिल माबूदन यम शरीक ٲسۍ ठहरावान माबूद बराकस तोपत दिनक तिम आलो तिम दिनक न तौर कह जवाबा तोपत पेयक नजर अजाबस पे दपने लगन ऐ काश कौन दुनिया अंदर सेज वत पे यथ अजाबस मा सपदहो गिरफ्तार वयौम युनादीहिम फयक़ूलु माज़ा अजबतुमुल मुरसलीन बे यम दो थद आलव दित पृथक अल्लाह ताला ऐ लूको तो क्या जवाब दिचो दुनिया अंदर म्यान पैगंबरन फहमियत अलैहिमुल अंबाउ यौमइज़िन फहुम ला यतसालून पस गसन तिंजो जहनो निश सारी मजमून मशित नयक पन्न दिमागन मज याद कह तम दो न पेख याद पैगंबर क्या अस वनान न हेकन अख अकिस पृछित क्या सारी आसन परेशान
فَأَمَّا مَنْ تَابَ وَآمَنَ وَعَمِلَ صَالِحًا فَعَسَىٰ أَن يَكُونَ مِنَ الْمُفْلِحِينَ البتہ ویم اکھ توبہ کوٚر دُنیاہس اندر بیٚیہِ اوٚنُن ایمان بیٚیہِ کرن رٕژ عملہٕ تِمن لوٗکن چھِ اُمید کہِ تِم آسن ٲخرتس منٛز رستگارو تہٕ فوزٕ فلاح لبنہِ أنٛدرٕ وَرَبُّکَ یَخلُقُ مَا یَشَاءُ وَیَختار تُہُنٛد پروردگار چھُ کُنُے کمالہٕ کٮ۪و صِفتو سۭتۍ مُتصِف چنانچہ سُہ یتھ چیٖزس پٲدٕ کرُن یژھان چھُ تتھ چھُ پٲدٕ کران تکوینی اختیار چھُ تٔسی یوت یُس حُکم سُہ یژھان چھُ تہٕ پسنٛد چھُ کران سُے چھُ انبیاہن ہٕنٛدِ ذٔریعہٕ نٲزِل فرماوان تشریعی اختیار تہِ چھُ تٔسی یوت یعنی کانٛہہ چیٖز شریعت مُقرر کرُن ما کان لہم الخیرتُ تِمن لوٗکن چھُنہٕ احکام تجویٖز کرنُک کانٛہہ حقا یُس حُکم سُہ یژھِ سُے کرِ جٲری یِم مُشرِک چھِ پننہِ طرفہٕ شرک جٲیز کران مگر سبحان اللہ وتعالیٰ عما یُشرکوٗن سُہ چھُ مُنزہ تہٕ پاک بالاو برتر تِمن لوٗکن ہٕنٛدیو ساروٕے شرکو نِشہِ وَرَبُّکَ یعلمُ ما تُکِنُّ صُدوٗرُہُم وما یُعلِنوٗن تُہُنٛد پروردگار چھُ تیُتھ کٲمِل علمہٕ وول کہِ سُہ چھُ زانان تہِ سورُے یہِ تِہنٛدۍ دِل پوٗشیٖدٕ تھٲوِتھ چھِ بیٚیہِ تہِ سورُے یہِ تِم نٔنراوان تہٕ ظٲہِر کران چھِ وَهُوَ اللّٰهُ لَا إِلَٰهَ إِلَّا هُوَ لَهُ الْحَمْدُ فِي الْأُولَىٰ وَالْآخِرَةِ وَلَهُ الْحُكْمُ وَإِلَيْهِ تُرْجَعُونَ بیٚیہِ چھُ سُے معبوٗدِ برحق یس ورٲے نہٕ کانٛہہ معبوٗدا چھُ سُے چھُ حمدس سزاوار دُنیاہس منٛز تہِ ٲخرتس منٛز تہِ کیٛازِ تٕہنٛدۍ تصرفات چھِ دۄشوٕنی عالمن اندر تِتھی یِم دلالت چھِ کران تٕہنٛدِس کمالس پٮ۪ٹھ یتھ دارومدار چھُ حمدس سزاوار آسُن بیٚیہِ چھِ تٕہنٛزٕے حکوٗمت دُنیا و ٲخرتس منٛز بیٚیہِ چھُ قوت تہٕ وُسعت تٕہنٛدِ سلطنتُک تیُتھُے کہِ تُہۍ سٲری یِیِو تٔسۍ کُن واتناونہٕ تُہۍ ہیٚکِو نہٕ تس ورٲے بیٚیہِ کٲنٛسہِ کُن گٔژھِتھ یِہوے چیٖز چھُ سُہ ییٚمہِ سۭتۍ تٕہنٛز الوٗہیت ثٲبت سپدان چھےٚ قُلْ أَرَأَيْتُمْ إِن جَعَلَ اللّٰهُ عَلَيْكُمُ اللَّيْلَ سَرْمَدًا إِلَىٰ يَوْمِ الْقِيَامَةِ مَنْ إِلَٰهٌ غَيْرُ اللّٰهِ يَأْتِيكُم بِضِيَاءٍ أَفَلَا تَسْمَعُونَ فرمٲیُکھ تُہۍ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اے لوٗکو تلا مےٚ ؤنۍتو تُہۍ ہرگاہ اللہ تعالیٰ تۄہہِ ہمیشہٕ خٲطرٕ تھاوِ راتھٕے رات قیامتس تانۍ معبوٗدِ برعقس ورٲے کُس معبوٗد ہیٚکہِ تۄہہِ نِش أنِتھ دُہُک گاش پس چھُ سُے قۄدرتس اندر تہِ یکتا پس چھِو نا تُہۍ توحیٖدچہِ یِم صاف دٔلیٖلہٕ بوزان قُلْ أَرَأَيْتُمْ إِن جَعَلَ اللّٰهُ عَلَيْكُمُ النَّهَارَ سَرْمَدًا إِلَىٰ يَوْمِ الْقِيَامَةِ مَنْ إِلَٰهٌ غَيْرُ اللّٰهِ يَأْتِيكُم بِلَيْلٍ تَسْكُنُونَ فِيهِ أَفَلَا تُبْصِرُونَ امی اظہارِ قدرت خٲطرٕ فرمٲیوٗکھ تُہۍ امیُک برعکس کہِ تلا مےٚ ؤنۍتو ہرگاہ اللہ تعالیٰ تۄہہِ پٮ۪ٹھ کرِ سُہ سورُے وقت دُہٕے دۄہ ہمیشہٕ خٲطرٕ قیامتس تانۍ معبوٗدِ برعقس ورٲے کُس معبوٗد ہیٚکہِ تۄہہِ نِش راتھ أنِتھ یتھ منٛز تُہۍ آرام قرار ہیٚکِو کٔرِتھ کیٛاہ تُہۍ چھِو نا خۄداے سٕنٛز یہِ بٔڑ قۄدرت وارٕ وٕچھان تٔمۍ سُنٛد قۄدرتس اندر کُنُے آسُن چھُ منگان الوٗہیتس اندر تہِ کُنُے آسنس وَمِن رحمتِهِ جَعَلَ لَكُمُ اللَّيْلَ وَالنَّهَارَ لِتَسْكُنُوا فِيهِ وَلِتَبْتَغُوا مِن فَضْلِهِ وَلَعَلَّكُمْ تَشْكُرُونَ سُہ مُنعِم چھُ تیُتھُے کہِ یہِ چھِ تٕہنٛزٕے رحمت تہٕ مہربٲنی کہِ تٔمۍ کٔر تُہنٛدِ خٲطرٕ راتھ تہٕ دۄہ پٲدٕ یُتھ تُہۍ رٲژ منٛز آرام کٔرِو بیٚیہِ یُتھ دۄہس منٛز تُہۍ رِزق ژھٲنٛڈِو بیٚیہِ یُتھ تُہۍ تٕہنٛزن یِمن دۄشوٕنۍ نعمتن پٮ۪ٹھ شُکُر دٔپِو بس اتھ انعامس اندر تٔمۍ سُنٛد کُنُے آسُن تہِ چھُ منگان تٔمۍ سُنٛد معبوٗد آسنس منٛز کُنُے آسنس وَیَوْمَ یُنادیٖہِم فَیقوٗلُ أَیْنَ شُرَکائِیَ الَّذِیٖنَ کُنتُم تَزْعُمُونَ بیٚیہِ ییٚمہِ دۄہ اللہ تعالیٰ مُشرِکن بڑِ آلو دِتھ فرماوِ یُتھ بیٚیہِ لوٗکھ تہِ تِہنٛز رسوٲیی بوزن اے مُشرِکو کوٚت گوٚو تِم معبوٗدانہِ بٲطِل یِم تُہۍ میٲنۍ شریٖک زانان ٲسۍوکھ وَنَزَعْنَا مِن کُلِّ اُمَّتٍ شہیٖدن بیٚیہِ اَنون أسۍ برونٛٹھ کُن پرٛٮ۪تھ اُمت خٲطرٕ پرٛٮ۪تھ اُمت منٛزٕ اکھ گواہ یعنی تمہِ اُمتُک پیغمبر یُس کُفر و نافرمٲنی
ہُنٛد سورُے حال بیان کرِ فقلنا ہاتو برہانکم توپت دِمو أسۍ سارنٕے اُمتن ہٕنٛدٮ۪ن مُشرکن توپت ونو أسۍ سارنٕے اُمتن ہٕنٛدٮ۪ن مُشرکن کہ اے مُشرکو تلا شرکہِ جوازٕچ کانٛہہ دٔلیٖلا کٔرِو پیش فعلموا ان الحق للہ تمہِ ساتہٕ زانن تِم کہِ پوٚز اوس خۄداے سُنٛدُے فرماوُن یُس تٔمۍ پیغمبرن ہٕنٛدِ ذٔریعہٕ واتناویو یعنی توحیٖدُک پوٚز آسُن تہٕ شرکُک بٲطِل آسُن سپدِ تِمن معلوٗم وضل عنہم ما كانوا یفتروٗن تِم سارے ابزٕ کتھٕ گژھن نابوٗد تہٕ ضایع تِمن نِش یِم تِم دُنیاہس انٛدر ٹھہراوان ٲسۍ کہِ معبوٗدانہِ بٲطِل کرن اسہِ شفاعت ان قارون کان من قوم موسیٰ فبغى علیہم قارون سُنٛد حال وٕچھِو کہِ تٔمِس کُس پھش آو کُفر تہٕ نافرمٲنی سببہٕ تس دیُت نہٕ کانٛہہ نفع تہٕ فٲیدٕ مالو متان بٔلکہِ سپُد تُہُنٛد مالو متا تٔتھۍ سۭتۍ تباہ و برباد تُہُنٛد مختصر قصہٕ چھُ یِتھ پٲٹھۍ کہِ سُہ اوس یقیٖنن حضرت موسیٰ سٕنٛدِ قومہٕ منٛزٕ یعنی بنی اسرائیلو منٛزٕ بٔلکہِ اوس موسیٰ علیہ السلام سُنٛد پِتُر بوے سُے لوٚگ مال و دولت زیادٕ آسنہٕ مۄکھٕ پننِس قومس پٮ۪ٹھ ظُلم کرنہِ وآتیناہ من الکنوٗزِ ما اِنَّ مفاتحہ لتنوٗء بالعصبۃ اُولی القوۃ مالٕچ زیادتی ٲس سس تیٖژ کہِ اَسہِ ٲسۍ تٔمِس سۭتۍ خزانہٕ مالٕکۍ اَسہِ ٲسۍ تٔمِس تیٖتۍ خزانہٕ مالٕکۍ عطا کٔرمٕتۍ کہِ تِمن خزانن ہِنٛزٕ کوٗنٛزٕ آسہٕ گوٚبراوان تہٕ تھٔکراوان بٔڑِس جماعتس یِم قوت وٲلۍ ٲسۍ یِمن زور پیوان اوس لاگُن تِمہٕ کوٗنٛزٕ تُلنہٕ خٲطرٕ وۄنۍ ییٚلہِ کوٗنٛزٕ ییٖژ آسہٕ پانے گژھِ زانُن تِم خزانہٕ کۭتۍ آسہٕ یہِ تکبُر تہٕ غروٗر سپزو تِم یہِ تکبُر تہٕ غروٗر نٔنِرو تٔمۍ تمہِ ساتہٕ اِذ قال لہو قومہ لا تفرح ان اللہ لا يحب الفرحین ییٚلہِ تس ووٚن پنٕنۍ قومن فہمٲیش کرنٕکہِ طریٖقہٕ اے قارون خۄش مہٕ گژھ تھٮ۪کان مہ آس دُنہِکہِ مال و دولت سۭتۍ پٔزۍ پٲٹھۍ اللہ تعالیٰ چھُنہٕ پسنٛد کران مالہِ دُنیا سۭتۍ خۄش گژھوٕنٮ۪ن تہٕ تھٮ۪کوٕنٮ۪ن وابتغ فیما آتاک اللہ الدار الآخرۃ بیٚیہِ ووٚنُس پنٕنۍ قومن ییٖژاہ اللہ تعالیٰ ہن مال و دولت عطا کوٚرمُت چھُے امہِ مال و دولت سۭتۍ کر ژٕ حٲصِل ٲخرتُک گرٕ تہٕ یہِ مال آس کران خرٕچ تہنٛدِ رضا خٲطرٕ ولا تنسہ نصیٖبک من الدُنیا بیٚیہِ مہ مٔشراو ژٕ دُنیا منٛزٕ پنُن سُہ حصہٕ یُس مرنہٕ کہِ وقتہٕ لگی ژےٚ پانس سۭتۍ یا گوٚو کہِ امہِ مالہٕ منٛز روزی ژےٚ سۭتۍ سُے حصہٕ یُس خۄداے سٕنٛدِ خٲطرٕ خرٕچ کرکھ واحسن کما احسن اللہ الیکہ بیٚیہِ کر ژٕ تہِ احسان بیٚین لوٗکن نٮ۪سبت یِتھ پٲٹھۍ احسان کوٚر اللہ تعالیٰ ہن ژےٚ نٮ۪سبت ولا تبغِ الفساد فی الارض بیٚیہِ مہ ژھانٛڈ تبٲہی تہٕ بربٲدی زٔمیٖنس منٛز خۄداے سٕنٛز نافرمٲنی کرنہٕ سۭتۍ بیٚیہِ تسٕنٛدِس پیغمبر سٕنٛز مُخالفت کرنہٕ سۭتۍ بیٚیہِ امہِ مالٕکۍ واجبی حقوٗق ضایع کرنہٕ سۭتۍ ان اللہ لا يحب المفسدین پٔزۍ پٲٹھۍ اللہ تعالیٰ چھُنہٕ پسنٛد کران تبٲہی یژھن والٮ۪ن قال انما اوتیتہ علی علم عندی یہِ بوٗزِتھ لوٚگ وننہِ قارون یہِ مال و دولت چھُ مےٚ حٲصِل سپُدمُت پننہِ تگنہٕ سۭتۍ تہٕ ذٲتی ہُنرمندی سۭتۍ یعنی مےٚ چھِ تِم تدبیٖر تگان یِمو سۭتۍ مال و دولت کماونہٕ یِوان چھُ تمی سۭتۍ چھُ مےٚ یہِ سورُے جمع کوٚرمُت میون تھٮ۪کُن چھُ بجا مےٚ چھُنہٕ یتھ منٛز کانٛہہ غٲبی احسانہ ووتمُت نہ چھُ کٲنٛسہِ ہُنٛد اتھ انٛدر کانٛہہ حصہ یہِ چھُ مےٚ پننٮ۪و اتھو جوٚکھمُت زیوٗنمُت اولم یعلم ان اللہ قد اہلک من قبلہ من القرون من هو اشد منہ قوة واکثر جمعا اتھ أمۍ سٕنٛدِس وننس چھُ اللہ تعالیٰ رد کران فرماوان کہِ کیٛاہ أمۍ قارونن چھِنہ بے شُمار لوٗکن ہٕنٛدِ ذٔریعہٕ یہِ کتھ بوٗزمٕژ کہِ پٔزۍ پٲٹھۍ اللہ تعالیٰ ہن چھِ گٲلمٕتۍ أمِس برونٛٹھ تِم قوم یِم تٔمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ زیادٕ سخت ٲسۍ قوتہٕ کِنۍ
यानी नौकरो चाकरो किन बे ज्यादा मालू दौलत किन युतु योत सपुद न तिहंद हक कि तिम क्या हलाक करन बल्कि तिमन यी आखिरतस अंदर ति पृछन वराय अजाब करन वला युसलु अन जुनूबिहिमुल मुजरिमून तिमन गुनहगारन निश यी सवाल करन तो पृछन तिमन यी पृछन सजा दिन क्या तिमन आसि सजा आसनुक सजास मुस्तहक आसनुक अलामत लगित वने तिमन निश कुन वक्त सवाल करन यी सो आसि तिहंज रसोई तो खजालत ननिरावन खतर फखरज अला कौमिही फी ज़ीनतिही अकि दो सपुद इत्तिफाक कि कारून द्राव पन्निस कौमस ब्रोंठ किन सख्त आरइश तो यठ करित शीदित पूरित अकि शान काल अल्लज़ीन युरीदून अल हयात दुनिया तम सिंद बरादरी मज बाजे लूको यम बाईमान दुनिया छांडान तिम लग वन या लैत लना मिस्ल मा ऊतिय कारून ऐ काश असे आसे युथ माल युथ कारूनस अताव करन इन्नहु लजू हज़्ज़िन अज़ीम बेशक सुच बोड़ नसीब वोल यह वन सपद तिहंदिस ईमानस कह खलल इत पट आज तह मुसलमान बेन गैर मुस्लिम कौमन हज तरक्की वुचित तमन्ना करान तिमन अमची फिक्र आसान वक़ाल अल्लज़ीन ऊतुल इल्म वैलकुम सवाबुल्लाहि खैरुन लिमन आमन वामिल सालिहन यमन लूकन खुदा सिंद तरफ इल्म फहमच दौलत दिन आमच तिमो दोप यमन हरीस तामिया लूकन कि अफसूस तुंद हक खुदा सुंद सवाब बेहतर तो रुत अमि माल दुनिया खत युस अता करनी तिमन लूकन यमो ईमान ओन बे करख रच अमल वला युलक्काहा इल्ला साबिरून यह सवाब छुन कामिल तौर अता यवान करन मगर सब्र कर वुनन यम माली दुनिया की हिरसु तमानी सब्र कर वन आसन फखसफना बिही व बिदारिहिल अर्द पस वोल असि सु कारून बे तम सज लरि जाय जमीनस तल फमा कान लहु मिन फियति यंसुरूनहु मिन दूनिल्लाहि वमा कान मिनल मुंतसिरीन बस तस कह जमाता योस तस मदद करित हेकि है खुदायस वराय न हेक तम पन पान बचवित कंस हुंद मदद हासिल करित हालांकि तमिस सत बड़ जमात मगर कह त पोकुस न ब्रोट वासबहल्लज़ीन तमन्नौ मकानहु बिल अम्सि यकूलून पगह सुबह तम सिंद खसफुक वाक़ा वुचित वोन तिमो लूको यम अमि ब्रोट पहन तमन्ना करान कारून सिंद माल दौलतुक बे तस ह्यू बननुक वैकान्नल्लाह यबसुतुर रिज़्क़ लिमन यशाउ मिन इबादिही व यक़दिरु ताज्जुब छु कि अल्लाह ताला छु रिज़्क़स अंदर वसअत करान पन्यो बंदो अंदर तिमन यमन यछान छु बे छु सुई तंगी करान रिज़्क़स अंदर तिमन यमन यछान छु लौला मन्नल्लाहु अलैना लखसफ बिना वैकान्नहु ला युफ्लिहुल काफिरून हरगा नहीं अल्लाह ताला अस पे मिन्नत थावे है अस नी है जमीन सल वालित माली दुनिया के हिरसु तमामक ताज्जुब छु कि काफिर जह कामयाब सपदन हरगा क्या काला दुनिया मज ऐश त करन मगर पतो लाग तिमन तावानस तो खुसरानस गिरफ्तार सपदुन फलाहु कामयाबी मखसूस बाईमान हिंद खतर तिल्क दारुल आखिरतु नजलुहा लिल्लज़ीन ला युरीदून उलुवन फिल अर्दि वला फसादा यह आलम आखिरत यम कि सवाबुक मकसूद आसुन बयान आव करन सवाबुल्लाहि खैर वन सह अस खास मुकर्रर कोरमुत तिमन लूकन हिंद खतर यम न दुनिया अंदर माली एतबार बोड़ बनन यछान बे फसाद तबाही तो बर्बादी यछान वल आकिबतु लिल मुत्तकीन रुत अंजाम तो रुत नतीज खुदायस खोचन हिंद खतर यम तरक नवाहियन सत इम्तिसाल अवामिर तसन करान मन जा बिल हसनत फलहु खैरुम मिन्हा कयामतुक दो युसका खुदायस निश नीकी हेत यी तसंद खतर सोय मजूर योस तम खुद रच आसि इस्तेहकाक खुद ज्यादा आसि वमन जा बिस्सय्यति फला युज़्ज़ल्लज़ीन अमिलुस सय्याति इल्ला मा कानू यामलून युसका तस निश तम दो बदी हेत यी पस यी यश कामा करन कह मजूर तो सजा दिन मगर तिमन कामन हिंज यम तिम करवन आसन
ज्यादती वरٲے इन्न अल्लज़ीना फ़रद अलैकल क़ुरआन लराद्दुका इला मादिन तुह करियो दुश्मनों तकलीफ वातनावन सۭتۍ सख परेशान यथ अंदर तुह पेव मजबूर सपदित तरक वतन करुन यम कि मुफारकत जुदाई हुंद तुह सख सदम छु तुह सपदन तसल्ली यम कथ सۭتۍ कि बेशक यम परवरदिगारन तुह पे या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुरानी अहकामन हुंद तामील तो तबलीग करुन फर्ज कोर सह वातनाय तुह जरूर पन्निस वतन असलियस यानी मक्के शरीफस मज तम सात ٲسِو तुह आजाद तो गालिब बे ٲسِو तुह साहिब सल्तनत कुर रब्बी आलम मन जा बिल हुदा वमन हुआ फी दलालिम मुबीन यम लूक तुह जानान च गलती पे तो पानस च जानान पजिस पे तिमन फरमायु तुह या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि मोन परवरदिगार छु पूर जानवुन कि कुह आव तहंद तरफ पोज दीन तो बोड़ हिदायत हेत बे छु सुई जानान कि कुह छु मुब्तला नन्य गुमराही अंदर तुहज दौलत नबूवत छ महज खुदाय सदी मेहरबानी खुदाय सजी मेहरबानी वमा कुंत तरजू अन युल्का इलैकल किताबु इल्ला रहमतम मिर रब्बिका फला तकूनन्न ज़हीरन लिल काफिरीन तुह आस न पन्ने हक पैगंबर बन ब्रोट तुह ٲस न पन्ने हक पैगंबर बन ब्रोट कह उम्मीद कि तुह कुन के यी नाजिल करने यह अजीम शान किताब यानी कुरान मजीद मगर सपज यह किताब नाजिल तुह पे महज खुदाय सज मेहरबानी सۭتۍ पस म ٲسِو तुह मददगार बनान काफिरन हिंद खातिर तिहन कथन तायीद करने सۭتۍ इत पट अज तान तुह तिमन निश अलग रूजव इथे पट गछि आइंद ते अलग रोजुन वला यसुद्दन्नका अन आयातिल्लाहि बाद इज़ उन्ज़िलत इलैका बे येल खुदाय सिंद अहकाम तुह पे नाजिल सपद वम यीन लबन तिस कथ कि यम लूक के रटन तुह पथ यमो अहकामो निश वदु इला रब्बिका वला तकूनन्न मिनल मुशरिकीन तुह रूजू बदस्तूर लूकन पन्निस परवरदिगार सन्दिस दीनस कुन नाद दिवान बे इत पट अज ताम तुह मुशरिकन सۭتۍ कह ताल्लुक थोवुन इथे पट मु थयु कह ताल्लुक तिमन सۭتۍ आयंद ते बे मु सपदिव शामिल तुह मुशरिकन सۭتۍ बल्कि इत पट अज ताम तुह शिरक निश मासूम तो पाक रूजव इथे पट रूजू हमेशा पाक तो मासूम वला तदू मअल्लाहि इलाहन आखर बे मु दिव तुह नाद खुदायस सۭتۍ बे कंस माबूदस ला इलाहा इल्लाहु क्याज कह माबूदा चुन तस वराय कुल्लु शैइन हालिकुन इल्ला वजह प्रथ चीजा छु हलाक गछुन तसंद जात पाक वराय मादूम तो नाबूद सपदुन छु दलील यम कथिंज कि सु छुन कदीम ओसमुत यह छ दलील वाजिबुल वजूद नासनच मुस्तहिक इबादत आसनुक शर्त छु वाजिबुल वजूद आसन येल न सु वाजिबुल वजूद छु लिहाजा हेक न सु हरगिज मुस्तहिक इबादत आसित तमी छु मजमून ला इलाह साबित लहुल हुक्म व इलैहि तुरजाऊन हुकूमत छ तहंजी यमुक कामिल ज़हूर सपद क़यामतुक दो तस कुन यीव तुह सारी वापस वातनावन सारनी यी पन्ने कर्मतुक सजा दिन यमो आयतो सु मतलब काफिर तो मुशरिक नाउमेद करें तम दरखास्त निश युस तुम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सन्दिस खिदमतस मज पेश करान कि तुह फीरतो सनसी दीनस कुन असुल छु रोय सखन इमन आयत करीमन मज तिमनी मुशरिकन कुन कि ऐ मुशरिको तुह छु हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमन दरखास्त करान पन्निस दीनस सۭتۍ मुवाफकत करनुक अत मन सपदिव न तुह हरगिज कामयाब मगर आदत छु येल कंस पे सख बेजारी तो गुस्स छु आसान तम सात छु यिवान तस कुन रोय सोखन करन बल्कि चे कथ यिवान तस वातनावन बेस कुन लगित येतनस छु तमी तरीक आमुत करन पन्निस महबूब खासस कुन वनित छु मुराद तिमन दुश्मनन कथ वातनावन यिम यह दरखास्त करान क्याज तिम येल अल्लाह तालान सूझ बेन लूकन पजिस दीनस कुन नाद दिन खातिर यह कित पट मुमकिन कि तिम क्या करन तिम के सपदन नौज बिल्लाह पान कुफ्र शिरकस कुन माइल